नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवां विक्रम सम्वत 2007 साल फागुन 7 गते कांग्रेसया नेतृत्वय् नेपाःया न्हूगु इतिहास न्ह्याःगु दिंया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना देछाइदिल। देउवां विज्ञप्ति विक्रम सम्वत 2007 साल कार्तिक 26 गते निसें न्ह्याःगु जनक्रान्ति फागुन 7 गतेया दिं निरंकुश राणा शासन क्वथलाः देशय् प्रजातन्त्रया पलिस्था जूगु खँ न्ह्यथनादीगु खः। थुबलय् निसें नेपालय् न्हूगु युग न्ह्यानाः राजनीतिक ह्यूपाः वःगु जक मखसे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षिक लिसें लागाय् ह्यूपाः वःगु खःसा राष्ट्रियता नं धिसिलाःगु खँ विज्ञप्तिं न्ह्यथनातःगु खः। थ्व हे फागुन 7 गतेया क्रान्तिं यानाः लिपा 2046 साल, 2062, 2063 सालया आन्दोलनपाखें देय्‌या संघीयता व गणतन्त्र तकं थ्यंके फुगु खँ नं देउवाया धापू दु। अथे हे वय्‌कलं देय् थन तक थ्यंकेत योगदान ब्यूपिं न्ह्यलुवा बीपी कोइराला लिसेंया नेतात व शहीदतय्‌त नं हनाबना यानादिसें प्रतिनिधि सभा विघटन विरुद्धया आन्दोलनय् थुगु प्रजातन्त्र दिवसं हःपाः व तिबः बी धइगु भलसा प्वंकादीगु खः।